लेला पुदीना, हाँ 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 पुदीना, हाँ हाँ हाँ। रे छोड़ा, ई की कर रही रे? एगो गाना अला है चाचा पवन सिंह के, बहुत मस्त गाना है, लेला पुदीना चाचा कुत्ता कमीना। Oh no! ओकरे पर इंस्टाग्राम के रील बनात रही, बहुत मस्त चलते। देखा हन चाचा, इशारवा किधर करत रहा? अरे दरिया के हसीना हुआ है, कुत्ता कमीना ना तई मौगवा जैसन काहे करत रही? ए चाचा, हमरा नहीं बोला मौगा, नहीं तो नहीं होता अच्छा, ऐसा मारबा कि फट जेता तो। Oh no! की बोलली फंटूस? मतलब फट जीता तो कमीज कभी मौगवा जैसन त की बोलतो सबे? हे रे, तो ज्यादा नहीं बोल, नहीं तो चुत्तर पर बजाय देबो ढोल। के कर चचा के की अपन? हे रे, हमर दिमगवा के दारू नहीं बनाओ। अरे दारू नहीं, दही होबा है। दही तोर दिमगवा के होबे हो तो, हमर तो दारू होबा है ने, काहे कि हम बेवरा ही है। सब छोड़ा बिगड़ गया है, न जाने की होता है आजकल के जनरेशन के। की होला चाचा, काहे बखप रहा? अरे याद दिला दिली, जो ने 1 किलो पुदीना ले आओ ने। की करबा चाचा पुदीना के? अरे चटनी बनेबे रे। काहे चाची के सब्जिया से मन नहीं भरला की? अरे काहे ले रुलावत रही, पिछला घटना याद दिलावत रही। की होला चाचा पहले? ओकर सब्जिया देखते हमरा आई जाहो बुखार, लेकिन खाए लइयो होय के लाचार। Oh no! एक दिन कहलियो तोर चाची के तोर सब्जिया एकदम हो बेकार, तो भाई के बुलाए के हमरा मारल को बहुते मार। जो न फंटूस, 1 किलो पुदीना ले आओ ने। कहाँ से लेता चाचा पुदीना? अरे बाजार से लेते। अरे कहाँ से लेते? नहीं चाचा, भेजा न फंटूस बा हमार खेतबा में, वहाँ बहुते पुदीना फरल है। अरे जो फंटूस, 1 किलो पुदीना तोड़ के ले आओ ने। नहीं चाचा, हम नहीं जीप। काहे रे, काहे जेबी? बहुते रिक्स है चाचा पुदीना तोड़े में, बहुते टुनटुनाहा गाछ होबा है पुदीना के, गिर जेबे ता। Oh no! तोरा पता है एक दिन की होला? की होलो रे? भैया सीढ़ी लगा के पुदीना तोड़े के करलका जुगाड़, और ऊपरा से गिरला ऐसे कि फट गेला उनकर कपार। Oh no! पुदीना के गाछ पर सीढ़ी लगे को तोर भैया? तब की अभियो भर्ती है, जाके देख ला हॉस्पिटल बाबू। Oh no! एकदम बुद्धवा क्या हो तोर भैया, सीढ़ी लगावे की जरूरत होले, लग्गा से तोड़ लेथो। एगो गधा है, एगो बैल है। जो में राकेश, तो ही 1 किलो पुदीना तोड़ के ले आओ ने। तो ही जाने तोर हाथा में मेहंदी लगल है। हाँ हाँ मेहंदी लगल है। Oh no! अब हमर चाची के की होता है? की होलो फंटूस, काहे कानत रही? ई चचमा बरोती में शादी कर लेलकै, अब हमर चाची के की होता है? अरे हम मेहंदी लगल है कहलिए, ई कहाँ कहलिए कि हम शादी कर रहिए? एकर बुद्धि घुटनमा भेजल है, एकदम बोतले है। जो न राकेश, तो ही 1 किलो पुदीना लेके आओ ने, 50 रुपया दो। नहीं नहीं, हमें नहीं जब खेतवा, वहाँ बहुते सांप इच्छा होबा है। नहीं नहीं, हमरा नहीं कमाना है 50 रुपया, काट लेते ने सापा तो बचबे ना, कितनो लगाए के सुइया। Oh no! कुछ उपाय कर ना बेटा, भूखल भूखल सूख जाए लो अतरी। कल डॉक्टर बतैले हो कि तोरा हो गेल पथरी। Oh no! हमर मौगी हो बहुत गरम, तबियत खराब हो, फिर भी नहीं करो थोड़ा सा रहम। Oh no!